जय भीम जय भीम। अरे बाबा आ गए नहीं रहूँगा। हाँ बच्चा। आई बैठे कुछ सुनाई। अच्छा बच्चा, कुछ हम शिक्षा के बात आप लोग के बतावे जा रहल बानी। हाँ बाबा सुनाई। और जे जे माता बहन भाई बंधु जे जे केहू बाटे सब केहू एक जगह शांति से बैठ के सुनिए इस चीज के। हम बाबा साहब अम्बेडकर जी के भजन सुनावे जात बानी। सुनाई बाबा। बाबा साहब जी के बाबा साहब जी के भारत देशवा, बाबा साहब जी के भारत देशवा, परदेशवा लगा अलगा देखी बच्चा, बहुत सुंदर भाव में कवि अपनी कलम से लेखनी कैले बानी। हाँ बाबा। तो एकरा के ध्यान से सुनले का काम बा, लेकिन कहे के बा गीत के माध्यम से। अनुच्छेद संशोधन आईपीसी के धारा, ऐसा इतिहास कोई लिखी ना दोबारा। अनुच्छेद संशोधन आईपीसी के धारा, ऐसा इतिहास कोई लिखी ना दोबारा। सभकर मनवा एक ही रहउवे, सभकर मनवा एक ही रहउवे, भावनवा अलगा अलगा बा। ऊंच नीच भेद भाव जाति न धर्म, बाटे अधिकार सबके करे खातिर करो। ऊंच नीच भेद भाव जाति न धर्म, बाटे अधिकार सबके करे खातिर करम। आनवा तनवा आनवा तनवा एक ही रे भउवे, आनवा तनवा एक ही रे भउवे, भरमावा अलगा अलगा बा।
देखी हाँ बाबा अंत लाइन में कवि का लेखनी बा। कैसे बाबा? वेदवा कुरान कुरान से भी ऊंचा, एक ही संविधान माने देशवा समूचा। वेदवा कुरान कुरान से भी ऊंचा, एक ही संविधान माने देशवा समूचा। गावेले भूपेंद्र सुंदरी रचनावा, मधुकर लिखले सुंदर गानावा, बचनावा या लगा आह लगा बाबा साहब जी के भारत देशवा, बाबा साहब जी के भारत देशवा, परदेशवा या लगा आह लगा हाय भारवा परदेशवा या लगा आह लगा परदेशवा या लगा आह लगा। जय भीम जय भीम।